जय झूलेलाल। अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदसि तुलसी माता जी कथा। तुलसी माता जी हीअ कथा हर महीने जे 12 जे ॾींहुं ऐं कतियुनि वारे सॼो महीने में ऐं तुलसी विवाह जे ॾींहुं ज़रूरु ॿुधणु खपे। तव्हांजा सभई मनोरथ सिद्ध थींदा ऐं घर में अन्न धन जो भंडारो थींदो। त अचो त ॿुधूं तुलसी माता जी हीअ कथा। जलंधर नाले हिकिड़ो राजा हो, जंहिं ब्रह्मा जी तपस्या करे इहो वरदान पातो हो त जेसि ताईं तुंहिंजी पतिव्रता स्त्री पंहिंजे सत ते क़ाइम हूंदी तेसि ताईं तुंहिंजो कोई बि वार विंगो करे न सघंदो, यानी तूं न मरंदे। इहो वरदान पाए राजा जलंधर अभिमान में भरिजी टिनी लोकनि जे देवताउनि खे ॾाढो सताइण लॻो ऐं उन्हनि जा झुगा नास करण लॻो। इहो हाल ॾिसी देवर्षि नारद वैकुंठ में वञी विष्णु भॻवान खे हथ ॿधी वेनती करण लॻो त हे प्रभु, जलंधर दैत ब्रह्मा खां वरदान पाए देवताउनि खे ॾाढो तंग कयो आहे। तंहिं करे तव्हां पृथ्वीअ जे भार लाहिण लाइ दुष्ट जलंधर खे नास करियो। पर नारद खे भॻवान वटां निराशाईअ जो रुखो जवाबु मिलियो। तॾहिं हू उतां सिधो दुष्ट जलंधर वटि आयो ऐं उन्हीअ खे हिरखाए चयईं त हे राजन, तो अप्सराऊं त अनेक ॾिठियूं हूंदियूं, पर पार्वतीअ जहिड़ी अप्सरा सुपने में बि कान ॾिठी हूंदी। ईअं चई हू हलियो वियो। पार्वतीअ जे सूंहं जी साख ॿुधी जलंधर नकली शिव जो रूप धारे कैलाश पर्वत ते अची पार्वतीअ जे सत भञण जी कोशिश करण लॻो। पार्वती योग बल सां सम्झी वई त हीउ शिव नकली आहे, सो उन्हीअ सां ख़ूब भयंकर युद्ध कयईं, पर हुनजो को बि हथियार जलंधर ते असर न पियो करे। होॾां विष्णु भॻवान ऐं लक्ष्मी बि दुष्ट जलंधर वटि क़ैद हुआ। हिकिड़े ॾींहुं लक्ष्मी विष्णु भॻवान खे छुटकारे लाइ प्रार्थना कई। तॾहिं विष्णु भॻवान जलंधर जो रूप धारे कैलाश पर्वत ते अची पूॼा कई। जलंधर जी स्त्री विरंदा पतीअ जे वियोग में ॾाढो तड़फी रही हुई। सा पंहिंजे पतीअ खे आयल ॾिसी ॾाढो ख़ुशि थी ऐं हुन सां समागम कयईं, पर उहो संदसि पति त कोन हो। भॻवान हुन जे सत तोड़ण वास्ते ई जलंधर जो रूप धारियो हो। जॾहिं विरंदा खे ख़बर पई त ही मुंहिंजो पति न आहे, तॾहिं भॻवान खे श्राप ॾियण लॻी। भॻवान हुन खे चयो त तूं अजायो श्राप न ॾे, मां तोखे वरदान थो ॾियां त तूं तुलसी थींदीअ। सभई पतिव्रता स्त्रियूं तुंहिंजी पूॼा कंदियूं। इहो वरदान पाए विरंदा योग शक्तिअ सां उन्हीअ महल हिकदमि ज्वाला प्रकट कई ऐं उन्हीअ जलंदीअ ज्वाला में जली भस्म थी वई। हुन जे रख मां हिकिड़ो वृक्ष पैदा थियो, जंहिंजो नालो तुलसी माता रखियऊं। होॾां दुष्ट जलंधर पंहिंजे पतिव्रता स्त्रीअ विरंदा जे पतिव्रता पणे नास थियण करे पाण बि नास थी वियो। भॻवान पंहिंजे ज्योतिअ जो समूरो चमत्कार तुलसीअ जे हिकु पन में रखियो आहे। तंहिं करे हिंदू धर्म मूजिबि हर हिकु घर में तुलसीअ जो हुजणु ज़रूरु आहे। अॼु बि अनेक पतिव्रता माताऊं ऐं भेनर तुलसीअ जी पूॼा करे पंहिंजे मन जा मनोरथ पाईंदियूं आहिनि ऐं हीअ तुलसीअ जी आरती ॾाढे प्रेम सां पढ़ंदियूं आहिनि। अचो त असां सभई मिली हीअ आरती कयूं। नमो नमो तुलसी महाराणी, नमो नमो तुलसी महाराणी, जाके दरस परम अविनाशी, जाके दरस परम अविनाशी, महिमा वेद पुराण बखानी, महिमा वेद पुराण बखानी, सुंदर पत्र लख जन मंजरी, श्री कृष्ण जी के चरण कमल लपटानी। नमो नमो तुलसी महाराणी। जय जयकार करत ब्रह्मादिक, जय जयकार करत ब्रह्मादिक, ध्यान धरत नारद मुनि ज्ञानी,
ध्यान धरत नारद मुनि ज्ञानी। नमो नमो तुलसी महारानी, प्रेम प्रीतिमय हर वस कीनो। सावरी सूरत हृदय मन बानी। नमो नमो तुलसी महारानी, शीलवंत वृंदा हरि बानी। शीलवंत वृंदा हरि बानी, सालग्राम महापट रानी। नमो नमो तुलसी महारानी, जाके दरस परम विनाशी। महिमा वेद पुराण बखानी। प्यारियों भेनर, तव्हां भी रोज़ तुलसी माता जो दर्शन ऐं पूजा करे मन जा मनोरथ सिद्ध कंदियूं करियो। सभई प्रेम सां चओ तुलसी माता जी जय। तुलसी सालग्राम भगवान जी जय। लक्ष्मी नारायण भगवान जी जय। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिन से मन का। स्वामी दुख बिन से मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। माता पिता तुम मेरे, शरण गऊँ मैं किसकी। स्वामी शरण गऊँ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी। स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। स्वामी तुम पालन करता। मैं मूर्ख कलकामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दया में, किस विध मिलूं दया में। तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे। स्वामी तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, अपने शरण बिठाओ। द्वार पड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, प्रेमा भक्ति बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे। तन मन धन और संपत्ति सब कुछ है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। ओम जय जगदीश हरे। जगदीश्वर जी की आरती जो कोई नर गावे। स्वामी आरती जो गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी। मन वांछित फल पावे, घर लक्ष्मी आए। सब दुख मिट जाए। ओम जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। बोलिए विष्णु भगवान की जय।